माए। हाँ बेटी। एक हफ्ता 10 दिन मन्ने भी राख ले नै, मेरा एकली का जी थोड़ी लाग्गै है एकदम। बेटी, किसी बावली बात करै सै, सासरिया में जी तो लगाणा ए पड़या करै। हाँ न्यू है, नई नई जावै जिब थोड़ा सा न्यू ओपरा सा लाग्या करै सै। या देख तेरी भाभी, या एक दिन भी न्यू ना कहै अक मेरा आड़ै जी ना लाग्गै। शुरू शुरू में तो दीदी मेरा भी यो हाल होया था। भाभी, मैं मानूं हूँ वा बात तो, पर है ना, इब एक दो दिन रह के आई हूँ ना, जब तो तन्नू मेरे साथ थी, तो माँ घणे दिन की ना कहती, एक 10 एक दिन राख ले, 10 दिन पाछे घाल दिए। ए बेटी, 10 दिन उड़ै रह आओगी, 10 दिन आड़ै रहगी, इतना बाळक चीळक ना हो सै, इतना तो न्यू कहा करै, पीर सासरे के गेड़े लागी ए जाया करै सैं। बाळक चीळक होया पाछै तो दादा दादियां का मन हो जाया करै पोता पोती में, फेर तो आणे कोनी दे ना आपां ही। माँ, तन्ने तो ब्याहते ए साथ है ना, एकदम पराई कर दी मैं कि ना, जाणा ही पड़ेगा। बेटी, या तो दुनिया की रीत सै, बेटी घरां राखण की चीज कोन्या ना। हम भी जाणां हां, हम भी आ रहे हां ब्याही, अर या भी आ रही है। अर इस बात का हमनै बेरा है, बेटी नै जामां सां, पाळां सां, पढ़ावां, लिखावां, इस आंगण में उसकी किलकारी हो सै, अर फेर एकदम तै ब्याह कर घाल द्यां हां। पर बेटी, ये दुनिया का व्यवहार सै, इस तै न्यारे हम क्यूकर चाल सकां हां? फिर माँ न्यू कर लियो ना, इस तरह आज तो इन्नै उल्टी भेज दियो, फिर दो चार दिन में आपका बेटा नै लेण भेज दियो, रह जाओगी। बेटी, ये रोज के आणे जाणे सै ना, इन में जी कोनी लागेगा इसका। जिब उस घर में लगातार रहेगी ना, महीना दो महीने, आपां ए मन पड़ जाएगा, या तो बुलाया तै भी ना आवेगी। भाभी, किम्मे मत कहवे, मन्ने तो न्यूए अच्छी लागै है, जो 4-5 साल और राख लेगी। मन्ने तो न्यूए चाह थी कि कट आऊं इस घर तै। हाँ, ये मेरे धोरै तो तन्नू रहेगी, हैं? 3 साल रह, 4 साल रह, अर तू ही बेबे ब्याहण जोगी हो रही थी, स्याणी हो रही थी, तो तन्नै तो सासरे में ही रहणा पड़ेगा बेटी। हाँ, इब तो फोन फान चाल रहे सैं, उस तै बात कर लिया करिए तू। ठीक सै, कोनी कहूँ आज पाछै फोन पे भी के माँ मन्नै बुला ले। देख ले, रूसगी। लाडो, माँ तै कोई रूस्या करै? मेरा भी तेरा जी दुख पावै सै, जिब तू जा सै आड़ै तै, पर वा बात हो जा है ना, अक तड़कै तेरी भाभी ये जिद्दी करण लाग जाएगी, मैं मेरे पीहर जाऊंगी, मेरा जी कोनी लाग्गै आड़ै, तो ये बात फिर देख कितना का दर्द होगा तेरे। तो भाभी नै तो आई नै घणे दिन हो गए माँ। तो न्यूए तन्नै हो जाएंगे घणे दिन। भाभी, कह दे नै। फिर मैं भी तो कोनी छोड़ी थी थामनै, नई नई आई जद भी, इब घणे दिन हो गए तो के बात तो होगी? भाभी, तू तो म्हारै लाडली कोडली एक ही थी, मेरै तो नणद भी कोनी है भी। ले। कोई ना दीदी, जी तो म्हारा भी कोनी लागै, पर इब तो या तो रीत है, निभाणी पड़ेगी। ठीक सै। अर तन्नू, हाँ माँ। तू इब पढ़ाई में ध्यान लगा लिए, अच्छा, तेरा ब्याह दिया कर, कदे तू भी अपणा न्यू लाग जा, आयली भायली, अर तेरी भायली तेरे गेली लाग जा मजाक हांसी ठट्ठे करण नै, अर तन्नै भी उस्से रंग में ढाल दे। अर तेरा ब्याह हो गया, तू कद सासरे जागी, ये टींगरी आपस में इसी इसी बात करया करै सैं। ध्यान बस किताबां में होणा चाहिए। थमनै बेरा है, मैं किसी बाहर लिकड़्या करूँ। ठीक सै, लिकड़न की जरूरत भी कोनी, जा कर ले किम्मे काम, तू खड़ी हो ले। अर बेटी, तू भी अपणे किम्मे तैयारी मैं भी। बणा दे, अर किम्मे तैयारी व्यारी कर ले। तेरी भाभी पै सूट ले लिए संदूक में, खूब बढ़िया बढ़िया ले राखे सैं इसनै। हाँ, सिमवाए थे वे तो सारे, लेके भी ना गई हूँ, उननै माथी ले जाऊंगी, पाछै देख लूंगी भाभी आळां नै तो। साड़ी ले जी एक आधी। ठीक सै माँ, ले जाऊंगी। बेटियां नै तो कदे सासरे जाण की कह दे, उसे दिन न्यू कहेंगी, हम ना जावां बिराणा घर में। अर जिब इन्नै न्यू कहवांगे ना, 5-4 साल हो जाएंगे, ए बेटी आ जा, तेरी माँ बीमार सै, एक बार बेरा लेणा। ए माँ, फोन पे बात कर लेंगे। इनकी हिम्मत हो इतनी। तू बावळा हो रहा है के? डट क्यों ना जांता? मैं बावळा हो रहा हूँ? बावळे तो वे हो रहे हैं, जमीन म्हारी, राज वे करेंगे। फिर मैं रे यार, सरपंच भी आण लाग रहा है, बैठ के सुलझा लेंगे बात नै। वो बेहूदे आदमी है, जा हाथापाई होगी फिर क्या करेगा बाबू? बेटा, तू समझता कोन्या, तेरे दिमाग की मन्नै बेरा है। तू जाके उड़ै खामखा रोळा करेगा, अर तेरी सरकारी नौकरी है बेटा, काल नै उननै केस कास कर दिया ना, या नौकरी भी जांती रहेगी। तो गलत साइन करा बाबू, हैं? इन्नै 3 दिन होए थे, ब्याह शादी में बड़े थोड़ा बिजी हो गए, तो इसका मतलब पीछे तै इन्नै फायदा ठा लिया। तो गंदे आदमी गैल गंदा हो जा करै के, यो गाम राम क्यां तै बैठ्या सै? सूधी आंगली तै घी ना लिकड़्या करै बाबू, टेढ़ी करनी पड़ेगी। तो मेरे के धरती में पा कोन्या है, अक मैं कुछ ना कर सकता। पर बेटा, अगर मामला बातचीत तै सुलझे ना, तो सुलझण दे। तैं मेरी बात मानै कोन्या, उसके गेल दोनों आए पाओगे वे, अर फिर और फालतू बोलेंगे, फिर और रोळा बणागा। तै मैं अपने आप देख लूंगा, तन्नै बीच में पड़ने की जरूरत कोन्या, समझ गया? मेरी बात सुन बाबू, जब एक शब्द भी फालतू बोल गए ना, साला जान तै मारूंगा फिर मैं। कोन्या बोलण दूं। कोन्या बोलण दूं। और चिंता मन्नै भतेरी लागी रही सै, एक तू और सिस्टम खड़ा कर दे। एक काम कर ले, ठीक है, मैं चुपचाप बैठ जाऊंगा उड़ै, तू उन तै बातचीत कर लिए, चालूं तेरे गेल? चल, पर तन्नै मेरी सूं, जो उड़ै फालतू बोल्या तै। सूं की बात इसी है बाबू, मैं तो पहल करूँ कोनी, अर जै उनने किमे करया ना, पीछे मैं भी ना हटूँ। हाँ, तो कोई जरूरत ना सै जाण की, मैं अपने आप संभाल लूंगा। के संभाल लेगा बाबू, तू बार बार ये बात ना करया कर। अरे, मन्ने बेरा सै ना, तेरी सै तू। हमेशा दबा के रखे जागा नु ये। गंदा माणस नू ना मान्या करे कदे भी। बेटा, सच से दबाऊं तने, चिंता मन्ने तेरी। अरे इसी नौकरी का करूंगा के बाबू, जिसमें मेरे माँ बाप परेशान हो। हम कोना परेशान है। अरे घर का गुजारा बढ़िया चालण लाग रहा है, थोड़ी खेत की बात सै, निमटा लेंगे। हाँ, तो उन्हें शर्म कोनी आ सुसरे ने, हैं? म्हारी जमीन सै, ले जबे उन्हें भीतर सरका ले हैं। वो दिखे कोनी यार, वो सारे गाम थूकेगा कि इनकी है, फिर कड़ जाएंगे वे। ओ भाई, जब ती मैं जीऊँ सूं ना, इन चीजां तू दूर रह। अपने घर ने संभाल, अपनी नौकरी संभाल, बस। ठीक सै? स्याणा होगा, बावले वाली बात करे जा हमेशा। के बावले वाली बात करूँ था मैं? हाँ, तो मैं देख आऊंगा, के होगा, के ना। मिला के देखूं, फोन दिखा के कहोगे। हेलो। हेलो। हाँ तन्नू। हाँ जी, कैसे हो? बढ़िया, अपनी बता। मैं भी बढ़िया। आज कैसे याद आ गई? अच्छा रे, याद भी ना करूँ के तन्ने मैं? ना ना, इसी बात कोनी, फिर भी बहुत दिन में याद करा आपने। हाँ, मन्ने याद आ गई थी यार तेरी। और आज तो घणी ही याद आवे थी किमे। के हो गया? इसा किस तरह लग गया आज आपने मेरी याद आनी चाहिए? अच्छा, इब तेरे बिना जी ना लगे, जिब तू नू कहो है। ना ना, मैं ये थोड़ी बोल रही हूँ, मैं पूछ रही हूँ ऐसा क्या हो गया एकदम जैसे याद आई आपको? यार, इब और किसे की याद आओगी के मन्ने? तू नू चाहो के? ना, नू तो ना चाहती मैं। आपका ब्याह हो रहा है मेरे सेती, मेरी याद आनी चाहिए। और कोई आगे तो देखो। ठीक है, चल नू बता इब। हाँ। एक साल हो गया अपना ब्याह ने पूरा। हाँ जी। तेरा मिलण ने जी ना करे के? एक मिनट जी, फोन आवे है। किसका फोन आओ है? वो एक फ्रेंड है मेरी। अच्छा, फ्रेंड ही मेरे तै बढ़ गई होगी के तन्ने? इसा ना है, वा इसी है, रूस जाए, उसका ना ठावे तू। और मैं रूस गया तो फिर क्यां में बड़ेगी? फ्रेंड्स ज्यादा जरूरी हैं। मेरे तै जरूरी है के? आपका तो बस नू हो गया, मतलब इब किते जाओगे आप, मेरे साथ ही रहना है। अरे तो मेरे भी फ्रेंड हैं, जब तेरी कॉल आवे, मैं कदे उनके फोन ठाऊँ हूँ? बीच में मेरे कन भी घणे फोन आओ हैं। तो मन्ने कदे आप तै कही है, आप फोन ना ठाओ उनके? ठाया करो। मन्ने कही कदे आप सिर्फ मेरे ही साथ बात करो? मैं रिश्ते ने बढ़िया ढाल निभाण लाग रहा हूँ ना, अरे प्यार करूँ हूँ, तन्ने उसकी कदर कोनी। तो मैं कुछ कह थोड़ी रही हूँ, मैं थोड़ी देर में उससे कॉल पे बात करके, उससे समझा के, वा के कहो, उससे बात करके फिर कॉल बैक करूँगी। किमे बात कोन करनी, और बोल वाली पहले मेरे तै बात कर ले। देखो जी, उसका फोन आवे, वा मेरे तै रूस जाएगी, घणी जरूरी बात है उसकी। आण दे, रूस जाण दे, कुआं में पड़न दे उसने। ऐसा ना हो सकता। ठीक है, मैं करूँ आपका थोड़ी देर में। सुने, मन्ने एक बात बता। हाँ। अरे यार, आप किते घूमण चलांगे इब? घूमण? हाँ। वो इबे तो मेरे धोरै टाइम सा कोनी, थोड़े दिन में चलांगे। सुने, एक साल ब्याह ने हो लिया और पूरा 2 साल पाछे तू उरे ना आ जाओगी फिर। हाँ, जब आपके धोरे आऊंगी ना, फिर प्लान करांगे किते बाहर जाने का। और तो मैं तन्ने देखना चाहूँ, एक साल में के चेंजिंग आया है तेरे में, कितनी बदल गई तू? चेंज तो क्या आया होगा, मैं उसी की उसी पड़ी हूँ। इसा तो ना हो सका, तेरी आवाज तै ना लग। ना, उसी है, कॉल पे थोड़ी वॉइस चेंज हो जाती है। ना यार, मन्ने तो बहुत फर्क लग गया तेरी आवाज में। ठीक है जी, फोन आ गया उसका। सुन तो ले यार, क्यां तै काटण लाग रही फोन ने? मैं उससे बात करके फिर आपका दोबारा कॉल बैक करूँ। सुन तो, मैं वेट करूंगा, तो मैं बताऊंगा इसने। एक बार फोन तो ठा लेगी ना, ये काल बात है इसकी। हाँ, आने लग रही हूँ मैं, रास्ता में हूँ। इससे शाम वाली गली में मिल जियो आप। ठीक है। हाँ, हाँ, हाँ। के बात है, इस फोन का चक्कर में क्यों पागल हो रही है तू? के मतलब? हॉर्न देने लग रहा, सुनाई कोन देता तने? मैं थोड़ी सी फोन में व्यस्त थी, फोन आ रहा था। इस फोन का व्यस्त का चक्कर में ना जिंदगी खो देगी अपनी, समझ गई? अच्छा, तो? तो के? अगर मेरी जगह और कोई होंदा और उसकी या स्कूटी स्पीड तो। सॉरी, वैसे क्या करते हो आप? इन चीजां ने तो छोड़, मैं के करूँ के नहीं, जो मैं तेरे तै बताण लाग रहा हूँ ना, उस चीज ने सोच। हाँ, मैंने सोच लिया, वो देख भी लिया। मैं आपको सॉरी बोल रही हूँ ना। ठीक सै। बताया नहीं वैसे आपने। मैं तो उरे स्कूल में पढ़ाया करूँ। अच्छा, स्कूल में पढ़ाते हो? हाँ। किस चीज़ के टीचर हो आप? हाँ, मैथ का। गवर्नमेंट स्कूल है? नहीं, प्राइवेट। वैसे एक बात तो है जी, आप सुंदर बहुत हो। नू बता, उम्र कितनी होगी तेरी? उम्र 19 साल। 19 साल। बात करे तू 25 साल वाली छोरी आगी। तो फिर बात उम्र से थोड़ी होती है, वो तो दिमाग से होती है। दिमाग मेरा 25 साल से भी ज़्यादा लड़कियों का है। वो तो मैंने देख ही लिया। के नाम है? मेरा तन्नू। तन्नू? अच्छा नाम। आपका नाम? राहुल। राहुल, अच्छा नाम है वैसे। और कुछ? ना के मन की जाओ थी? मैं आगे तक जाऊंगी अगर आप छोड़ दो तो। बैठ ले। चलो। मंजीता। हाँ माँ। आए, सिल्ली पड़ी सी तो। ए माँ, कती ए सिल रही, मैं तो ये तो छोड़ दे, मैं तोड़ दूंगी, कड़दाई जाइए हाथ में। और तू न्यू कर, तेरी माँ धोरै फोन कर। माँ धोरै फोन? हाँ। के बात होगी माँ? आए, मैं बात करूंगी। फिर तो न्यू ला दे, तन्नू भी स्याणी हो रही है। कह तो राखी थी 3 साल की, और फिर के 3 साल लगे थे बेटा? अरे तो घणी समझदार हो रही है, अर घाल देगी तेरी माँ, तो उसतै बात कर लूंगी। माँ, इबे तो बालक ए है, इतनी बड्डी कित होगी कि उसने सासरे का बेरा पाट गया हो। हाय, सासरे में तो आवेगी जद बेरा पाटेगा बावली, अर मैं फोन में बतलाऊं ने, जब मेरा ऐसा जी करे जाने मैं धोरै बतलाऊं सै। अरे तो घणा ही ज्ञान हो रहा है उसने बोलण बतलाण का। अर देखे, नू कहा करे हैं, बेटी तो है ना, आंदी जांदी इस्तरी लाग्या करे हैं। ब्याह दी थी, दी तेरी माँ का फर्ज उतरया बेटा। हैं? या तो सै माँ। और के? पर फिर भी नू सै, उम्र गैल ज्ञान होएगा। इबे उसकी इतनी उम्र कित होई है कि उसने सारा घटी बधी का ज्ञान हो गया हो। हाय, इसा तो यो भी बड़ कोनी, तन्ने बेरा है, यो आंडी जा टट बिड़ांदा। और बेटी वो आ जाएगी ना तो घणा ही फर्क पड़ जाएगा। जिस तरह अक्षय में पड़ गया, देख, देख कितना समझदार हो रहा है। या तो सही माँ, फिर? और वाई बात है, फर्क तो पड़े ही है। पर नू है कि उनने 3 साल की कही थी, तो 3 साल तो पूरे हो ही लेण दो। इसे को सत्य धर्म ने, को सत्य वचन ने बेबे, तेरी माँ की सारी बात माननी हमें, ना माननी हो तो बता दे। क्यों एक सेती ब्याह करण की कही तो कर दिया, और या बात भी मन्ने बेरा चौधरण मोड़ा कोनी, मानेगी मेरी। कोई ना माँ, तो मैं सांझ ने फोन मिला के, हाँ, और कर लूंगी जिकरा। जिकरा नहीं, नू कह दिए मेरी सासू कह है, अरे अपने न्यू है दीना है, तेरी माँ तो दीना भी कोनी, खा पी के तावड़ी गावरी हो जाएगी, इसी बात थोड़ी है। हाँ। ठीक सै माँ, एक 10 किलो घी का ड्रम उसका न्यारा भर दियो, दिखावा मोटी हो जा तो। हाय, न्यारा क्यों, अपने दाऊ खागी, मैं मिलके ने, कोई दूध खागी, कोई दही खागी। तो माँ, उत के खाण के कमी है? अरे मैं तो उरा आगी, वह चारू माँ बेटा है, और मैं तो किते को देगी माड़ी ने। तै समझण की कोशिश कर, मैं के कहना चाहूँ। ठीक सै माँ, समझ गई, मत करो चिंता, कर लूंगी बात और घाल देंगे। घाल देंगे, फिर तने बतला दी फिर तू। ना माँ, इब्बे मेरी इसी कोई बात ना हुई है, बाकी मैं बात करूंगी ना, तो थारे कहे ना माँ मोड़े को ना। हाँ, विश्वास है मन्ने भी। हाँ। और मोड़े तू भी कोनी, तो करिए बात। और तू चल, मैं तोड़ ल्याऊंगी ये तो। माँ, मैं तोड़ दूंगी ना, तम दुखी होगे खामखा। और दुखी ना के होता, घर का काम का अच्छी बात है, सारा दिन तू लागी रहे, मैं बैठी बैठी जुड़ जाऊंगी। चालो माँ, मैं चून बे के देख लेके आ रही हूँ, परात में मैं रोटी बना लूंगी अपनी। चलिए, मन ना कैसे है इनको, चालो। ए, कित्ते ना ली, देख क्यूकर टूटे ही। बेटी गोड्डा लाग जाएगी, अरे लत्ते खराब हो जाएंगे बावड़ी। कित्ते ना लागे माँ, चालो तो मोर दुआ लियो एक दो सूट बाजार में से। सूट तो ले बेटा, की बात सै, थारे तो क्या अच्छे सैं। मेरा सब कुछ बदल गया। हे भगवान, कसूता घोर कलयुग आ गया। दुनिया में बेरा ना के के हो रहा सै, इतनी झूठ पाई चला राखी सै, जिसकी कोई हद ए कोनी। नू नहीं समझदे, जीत हमेशा सच्चाई की होया करे। पर ना, के बड़दंग मचा रखा सै उसकी दोड़ी का, देख, वा बहू क्याहें नै ना जीण देंदी। हाँ माँ, बेचारी करवाऊँ बात। भोली भाली लुगाई का नाश कर दिया घर का। ले, मेरी माँ का फोन आ रहा था, बात करने की कहवै थी। अच्छा। राम राम जी। हाँ, राम राम। जमा ठीक ठाक सां, थारी सुणा द्यो। माँ। हाँ, बैठ जा। हम भी ठीक ठाक सां। पाछै बात करूंगी जी एक बार। ठीक सै, काटिए। ठीक सै माँ। देख बेटी। हाँ माँ। बात सुण ले। वो सूट सिमणे गेर आई थी कि नहीं? वे थमने दिए थे वे? हाँ। वे तो गेर दिए। अच्छा, इब उन सूटां नै ठा लेइए। अच्छा, अर एक आधा सूट साड़ी और ल्याणा सै तो इब बचा के लेइए टेम तै। के हो गया? के हो गया? सासरै जाणा पड़ेगा। अर पूजा। हाँ माँ। तू न्यू कह थी, मन्नै तो सारी तैयारी कर राखी सै इसकी, कर दी बेटी? गेरवा राखे माँ सूट तो, ब्लाउज भी सिलवा राखे, ठुआ के ल्याणे हैं बस, ठुआ ल्याऊंगी मैं जाके। हाँ, ठीक सै तो। माँ, तू तो न्यू कहवै थी, बे 3 साल ना जाणा। बेटी, 1.5 साल हो गया, आगी समझ में? अर ना जाणे का मतलब यो सै, अगले का फोन आ गया, अर अगले नै माणसां की जरूरत सै। सही बात है माँ। मैं क्यों उनकी जरूरत काटूंगी? मेरे बिना क्यों उनका काम अटक रहा है? बेटा, काम अटकण की बात कोनी होंदी। तू ब्याह दी थी आधी, तो तेरी ऊण आवेगी, घर में जो माणस होगा उसकी, अर तन्नै जाणा पड़ेगा। इबे ना जाणा मन्नै। तेरे कह्यां तै के हो सै? जिब उनका फोन आ लिया, वो आवेंगे। तो तू मेरी इच्छा के बिना मन्नै किस तरह भेज देगी? तेरी इच्छा कद होवेगी? मन्नै जाणा ए कोनी उसके। पूजा, या बात इन्हें समझा दे, उरे नै बैठ जा कि ना। अरे इन्हें ठीक है। समझा दे। इब जाणा तो उड़ै पड़ेगा, और कित जाओगी बता? भाभी, मैंने साफ सीधी बात कह दी, मैं ना जाऊं उसके धोरै, मेरी ना बणती उसतै। क्यों, के बात तन्नू? भाभी, कोनी वो बढ़िया इंसान, बोलण का लखण ना उसनै बे। तन्नै ये बात पहला तो कोनी बताई म्हारे तै, ये 1.5 साल बाद आज तन्नै बड़ी बता दी। तो मेरी बात कितनी को होई, बहुत कम बात होई है। जब मैंने उससे बात करनी चालू करी तो मन्नै बेरा पाट्या है। बोलण का लखण तो तन्नै भी सही सै, अर बाळक सै वो भी, अर तू भी, धीरे धीरे सारे लखण आ जाएंगे। तो माँ, वो तो मन्नै इस ढाल तै राखै, जणू तो मैं उसकी किमे लागती ए कोनी। सारे काम ठीक हो जाएंगे। ऊपर तेरी सासू रही समझाण, सुसरा रहा, भरया पूरा परिवार सै, आगी समझ में? बस माँ, बहुत हो लिया, मैं ना जाऊं। और थमने जबरदस्ती करी ना, मैं गोली गाली खा जूंगी। तन्नू राखण नै तू 2 दिन सारी रही थी उड़ै, इब्बे तो माणस का धोरै रहे बेरा पाट्या करै। भाभी, मैंने कह दिया नै, जाणा ए कोनी मन्नै। अरे गोली गाली खाणा है तो बेशक खा ले, चाहे फांसी लटक जा, अर जाणा उड़ै ही पड़ेगा। आगी समझ में? थारे पे जो होंदा ना है, वो कर लियो, ना जाती मैं। घणी बोलेगी, हैं? बेशरम होगी के जमा? तो मैं मारे किस बात पे? ना। और के करूं, तेरा अचार घालूंगी के अड़ै? दुनिया की धी बेटी जां सै, और तू अड़ै के करेगी? अर तेरी अड़ै मंडी बनवा दूं। अच्छा माँ, तू जबरदस्ती करके मार पीट के फिर काटेगी मन्नै? हाँ, काटणी पड़ेगी, ना मानेगी तो। तन्नू बहुत बड़ी होगी, घणी बोलण लागी ना। देख ले, या किते तो और चली जाऊंगी मैं, उसके कने ना जाऊंगी मैं। कित चली जाएगी, हैं? माँ। के बोलो सै? के बोलो कुलछणी? तो माँ मारे क्यों है? तो और कित चली जाएगी? तो तन्नू, शादी मजाक थोड़ी ना है, ब्याह कर रखा है तेरा उसके गेल है, और क्यूकर चली जाएगी किसे और के? तो आपने मेरे तै पूछी थी, मेरी इजाजत ली थी आपने ब्याह कर दूं के? अपने आप आपने ब्याह कर दिया। अच्छा, तेरी पूछांगे, अर जिब तू ब्याह करांगे हम ही, हैं? बालकां तै पूछण की जरूरत ना होंदी, जे माँ बाप हों। अब जबरदस्ती नू ना बांध सकते मन्नै किसे रिश्ता में। माँ ना हो कर, मैं समझाऊंगी इसने, नू तो मानना तो पड़ेगा, ठीक है? समझाऊंगी कोनी, इसका सर्रा घातण पेटी में घाल के अर धर दिए। अच्छा, अर एक पैरण की सै ना, वा धोतनी राख लिए अर फटाफट तैयारी कर इसकी। ठीक सै माँ, इतना गुस्सा ना होए। तेरे तो देवते भी जाएंगे, मैं ना जाऊं माँ, जा समझा दे उसने। राजी में माने तो राजी में, और ना भी राजी में समझा दे। कोई नहीं, मान जाएगी माँ, बालक सै, समझाऊंगी मैं उसने। के समझाओगी? छो मोए काम कोन चालै। तो बेटी, ये के किमे गुड्डा गुड़िया का खेल सै? ब्याह दी, थ्या दी, अपणा घर नै भली हो सै, हैं? ये भी नाटै सै, तड़के इसने घालणा कोनी के, लोग के कहेंगे, हैं? या तो माँ है। अरे इतना ब्योंत कोनी म्हारा, अक आज उड़ै ब्याह दी, आज उड़ै, कोई गाँव काटड़ू कोनी। बेइज्जती तो है ही, पड़ोसी पड़ोसी सुनेंगे, के सुनेंगे? हाँ, तो इसने तो ये बात सै कोनी ना, अच्छी लगदी ए कोनी, सुहांदी कोनी ना। जा, कोई ना, समझाऊं मैं उसने। ठीक है। समझाऊं, समझाऊं कोनी, इसका घातण घाल के दिए। ठीक सै माँ। कर राखी सै टींगरी नै, दाऊं कोनी, दाऊं कोनी। के कहा तो चल गया काम। कह दिया, आड़े धरया था यार, नू थोड़ी पाया करे। यो धरया रे, दिमाग नू कित जा रहा तेरा? तन्ने कहूँ मैं। हाँ। के बात, तबीयत खराब है? ना, ठीक हूँ मैं। लागती तो कोना ठीक मन्ने? ठीक हूँ। तो फिर नू क्यों भूंडा मुंह बना रही है? तम आज जाण के टाल कर द्यो ना। क्यों? टाल क्यां तै कर दूं? के काम आ गया ऐसा? वो मेरी माँ का फोन आया था। के हो गया तेरी माँ के? माँ के तो किम्मे कोनी होया, पर वा ना बेरा कित गई। वा ना बेरा कित गई? यार, मेरे बात समझ में कोनी आ रही, बताओगी? जमा नू रोण नै हो रही है। मेरली बेबे का ना बेरा कित चली गई। कित चली गई? हाँ, माँ अर उसने उरे ल्याण की बात करे थे ना, तो सारे घरक्यां ने वा भीतर बैठ के समझाई थी और वा आण तै नाटे थी। रात ने समझाई बुझाई, पर फिर वा सुबह घरे ना पाई। मतलब घर तै लिकड़ गई वा? हाँ। बता, जो घरक्यां ने बेरा पाट गया तो फिर के बीतेगी उन पे? और जिनने बेरा पाट रहा उन पे के बीत रही है, उनके सोची है तमने? अरे तो हमने के बेरा इब के बात हुई है, के ना होया है, क्यों भाज गई वा उड़े तै? अर तू सच बताओ, मेरे तै झूठ बोले है, के छुपाण लाग रही है? मन्ने झूठ बोल के के मिलेगा थारे पे? और के छुपाऊं थी मैं? आज तक कदे कोई बात छुपाई है के? तो फिर तन्ने नू बेरा के तन्ने बताणे में देर कोनी लागी, लेकिन जब किसी ने बेरा पाटा ना इस बात का, थूक देंगे म्हारे ऊपर, पड़ते कहें थारी तो लुगाई भाज रही है। तो उसने कदे कोई जिक्रा जाकरा करया था के थारे आगे? किम्मे जिक्रा कोनी करया। और माँ ने ब्याह करया ना, उस टाइम सिर्फ पढ़ाई के बारे में तो बोल्या करती, बाकी कदे कोई इसी बात ना कही कि जिससे नू लागे कि इसके मन में ब्याह करने की कोनी। लाग तो गया ना भाई, साफ सुथरा जवाब मिल तो गया आपां ने। मेरी हिम्मत भी कोनी घरक्यां ने या बात बता दूं मैं। तो जी बालक का के बेरा पाटे है? पहली बात तो शुरू ते सब में गलत होने लग रहा है। अगले की मर्जी कोनी थी तो तेरी माँ पीछे पड़ पड़ के ना दोनों इकट्ठे करवा दिया। इकट्ठा करवा दिया तो देख। माँ बाप किसे की गलत सोचे है के? माँ ने तो सही ए सोची थी कि एक खर्चे में दोनों छोरी निमट जाएगी और आगे बाप भी कोना, कल ने कोई आंगली ना ठावैगा। पर नू थोड़ी बेरा था कि वा इसा कदम ठा जाएगी। ठीक सै, करूँ घरक्यां तै बात। होश में है तू? के कहण लग रहा है? अरे सारे गाम में बेइज्जती हो जाएगी अपनी। बेइज्जती तो होगी बाबू, झूठ ना कहंदा मैं। उसकी भाण ने बताई मेरे ते तो, उसकी माँ का फोन आया होगा। चाले पाट गे बेटा ये तो। मन्ने नहीं सोची थी अक वा इसी लिकड़ आवैगी। किसे नै ना बेरा था बाबू, सोचना क्या होता, गलती तो सारी थारी हो रही है। मेरी क्यां की गलती है इसमें? वो कहा करें समय पे सब किमे हो जा, लेकिन थारे तो पहले नू हो रही थी ना, पहले कर दिया ब्याह, लगा ले भी रिश्ता होंदा तो कोई दिक्कत कोनी थी। इब सबने बेरा पाट रहा है कि ब्याह हो रहा है। तो बेटा मैंने गलत थोड़ी सोची थी किमे, मन्ने के बेरा था भविष्य में क्या होगा हमारे गैल। अरे तो इसकी तो बातचीत हो थी। भाई, मन्ने तो पहले ही बेरा था इस बात का, ठीक है, लेकिन करदा भी के, बाबू ने मेरे तै कसम दे दी थी। अरे तो कसम दे दी थी तो तन्ने उसका बेरा पाट रहा था, बता देंदा भाई, इसी के कसम होगी? कम तै कम म्हारा मुंह माथा तो फूक दे कि यो कहानी हो रही है। बाबू, इतने दिन तै रोण लाग रहा था, कद्दे ना सुनी तन्ने, लेकिन तन्ने तेरी खुल के बताई बात कोई, हैं? मन्ने तो शर्म आवै थी कि मैं के बताऊं, इस तै आगे बता। इसी तो दिखे भी कोनी थी बेटा वा, मेरे सेती बतला। ए माँ, तू इस बात ने छोड़ दे, दिखे ना, वो तो कर तो दिया चानणा। इसा चानणा कर दिया। ये तो करड़ा काम हो गया बेटा। बाबू। हम तो ना नून के रहे, ना नून के। इब तो झंडे लटक गए होंगे तेरी इज्जत के। जिब तो तन्ने समाज का ही भय था, तेरी इज्जत की भी फिक्र पड़ी थी, बेटे की चिंता ना थी तन्ने उस टाइम भी। ठीक सै भाई, कह लो सारे मन्ने, असल में गलती ए मेरे तै हो रही सै। हाँ, गलती तेरे ते हो रही है। पहली भी तैं उनकी बात मानी और फिर भी उनकी बात मानी, आज भी मानेगा, मन्ने बेरा है। उस तरफ फोन मिला दे और मैं करूंगी बात, ना उरे बुला। आड़े बुला के कराए बाबू, सारा जलूस कट जाएगा। ओड़े चाल आपां। जलूस आज ना काल तो लिकड़ना सै बेटा। इससे तो बढ़िया दूसरे गाम में जलूस लिकड़े, अपने गाम में लिकड़ के रह जा। मंजीता तै कह, फोन करेगी वा। जिस काम में शुरू तै ना ना होण लाग जा ना, उसमें ना होया करे बाबू। आगी होगी समझ में? वो भी भुंडा मुंह आला तू ही सै, तन्ने करे थे कुट्टे पे भी। इसने क्यों कहने लग रही सै, इसकी क्या गलती है? तो यो नाट्या करदा ने, तो वा पार पर कोन पड़ी नहीं। इब जब के मैं कहूंगा ना, तो तन्ने भुंडा भी लागूंगा। मैं रीझ लिया था उस टाइम पे, मखा डट जा इब्बे, इब्बे ब्याह ना करते। पर ना, मानी कोन्या, अपनी चलाई, देख लिया ना इबे। इसमें मेरी के गलती है जी, औलाद के बेरा किसी लिकड़ जा। अर कौन माँ बाप न्यू चाहवै सै अक उनका बालक बिगड़ जा। तो इसमें म्हारा के कसूर था, हम क्यों पीस दिए तमने? चौधरण, मेरी बात सुन, वा तो चली गई, जिंदगी तो मेरे छोरे की खराब होगी ना, तेरा के बिगड़्या? इसमें मेरी के गलती है, के बेरा औलाद किसी लिकड़ जा, कुछ ना बेरा पाटे। गलती तो सै, बालक की ढाल चाल रहा है, माँ बाप ने ना बेरा होता के? तने ब्याह न्यू करया था अक पैंडा छूट जा उसते। इसने दे दिया धर्म धक्का, इसका क्या आंट सै? इज्जत आबरू के धणी तो आप ही थे ने, अपने ली दी खो इसने। इसका मतलब मेरे जमा ए दर्द कोनी होया के? कौन अपनी इज्जत खो के राजी सै, पर मैं तो जीवंदी मार दी बेटी ने, कि मैं बोलण का लायक छोड़ ए ना राखी। इतनी सूधी बनण की जरूरत ना जी, बड्डे स्याणे कहंदे आए, जिसी माँ होगी ना, उसी बेटी जरूर होगी। देवर, के बोलण लाग रहा है तू? सही कहण लाग रहा हूँ मैं, ठीक सै, किमे गलत कोनी, समझाई क्यों राखी ने? हमेशा छोरा गलत मान्या मन्ने, अक यो गलत कर रहा है, पर हमने के बेरा था अक कौन गलत लेके आओगा। माड़ी मेर लेई है तेरी, चौधरण दुख पावै सै, चौधरण की मानांगे, पाछे उसके गैल न कुण सै, कोई बात कोनी, इतना सहारा दिया तने। माँ, तन्ने ना बेरा, के सूधी बनाया, छळगी कान काटगी, झूठ बकागी। बेटा, इसी कोई बात कोनी थी मेरे मन में तो, मन्ने तो न्यू ए सोची थी, अक ले टेम तै ब्याही जांगी, मेरी भी इज्जत रह जाएगी, पर मन्ने के बेरा था, ना मरण जोगी छोड़ेगी बेटी, ना जीण जोगी। तई भी छोरे का के करूं मैं? इस चीज का जवाब देओगी मन्ने? इस छोरा करणा के है? मेरी सुणो, जिस घर की छोरी भाज जाया करे ने, उस घर की छोरी दूसरी अमीर आखां भी कोनी अड़े। इसने भी ले जा चौधरण। ना, ना चौधरण, किसी बात करण लाग रहे सो, गरीब लुगाई। हाँ। या गरीबी तो, या गरीबी का के तो म्हारे पल्ले बांधी थी तै। न्यू के देखे सै, एक ब्याह जागा और दूसरा ब्याह जागा। तन्ने शर्म आई या बात कहती है ना? क्यों? अरे एक बेल के कई डाल के फल लाग्या करें, सारे बराबर के होंगे? एक छोरे की जिंदगी बर्बाद हो ली, दूसरे की और कर दे तू, है? सही कहा बाबू, मेरी माँ। आणा जाणा भी के रह गया फिर उड़ै, न्यू बताओ ने। किमे आणा जाणा कोनी, तोड़ दे रिश्ता, ये अपणा अर हम म्हारे। बातां तै रिश्ते ना टूट्या करे, ये बुद्धि का इस्तेमाल कर लो। ये बुद्धि भी रहेगी के बाकी? घर किसका बटोड़ा बना दिया? चौधरण भाई, एक तो लिकड़गी, पाट आगी किते, वो तेरा मर जा, रांद कट जा, पर मेरी इस बेटी की तो जिंदगी खराब ना करो। अच्छा, इसने तो जिंदगी अपने ठौड़ ठिकाणे रहण दो। जिंदगी भी खराब हम ही करां सां। म्हारली किसे ने दिखे कोनी, तेरे तो लागी ईख में, अर म्हारली दिखे भीत में। आदमी तो सै कोनी घरां कोए, एक टिंगर सै, वो हांडै डोलियां ऊपर का कूददा, कोई समझाणिया बुझाणिया होया करे घर में आदमी। यार, ये आदमी कई आए फैसले कर दिया हांडै है तो। मैं कोन राखूं इसने 1.5 लाख तै। बिना काम की बात ना करया करें। एक के करे होड़ कर्म की सजा दूसरे ना देण दूं मैं। अच्छा, ये और नया खूंटा काढ़ा के इसकी मेर लेके ने? फेर? क्या ही फेर? अक्षय का भी तोड़ दूं रिश्ता? तोड़ दे, दोनों ब्याह जाए छेती। बाबू, के बिठा रखी है टुग्गा सी, मारे क्यों धक्का, काढ दे घर तै इसने। कटवा दियो के म्हारी नाक है? मैं तो आपे चली जाऊंगी बेटा, धक्के मारण की जरूरत है कोनी। चिंता मत ना कर चौधरण। ये बीस का नहीं बोल रहा है। तो फेर नाश कर दूं घर का? कसर रही है ना सोने में, और भी करा के? पर जब तन्ने कहण लाग रहा मैं, अब गलती तो वा करके गई है, इसने तो कम गलती ना करी, सेवा पाणी में कोई कसर छोड़ रखी है। हाँ। ओळी बोल तेरे स्यामी। सेवा मार गी घर ना बसा री। ठीक सै बाबू, तन्ने म्हारी ना मानणी कद्दे भी, कर ले आप वाली जो रासर की बात मान्या कर, बिना काम की ना। गएड़े की इसकी सेवा पाणी दी कर, चा पाणी बना दिया, दाऊ मीठी बोलगी, या सब किमी सै, आप ही कोनी बेटा किमी भी। या राम लाग गया तन्ने। तो इसकी गलती मैं बताण लाग रहा सूं, अक या गलत सै, पर इसने क्यों कहण लाग रहे हो तम? ठीक सै, किमे कराओ कर ले, मैं तो चाहूँ। चौधरी साहब, राम राम। ले बेटा। के करे भाई वे? काढ दी इन्ने तो, अरे ने राख दी। इतनी बूढ़ी हो रही तू, बाळां में धोळे आ रे। हाँ। आजकल तने बिना रिश्ते की ढाळ हो सै। आ गया। आ गया मैं तो। तो मुंह क्यां तै सुजा लिया? क्यों बुलाऊं तन्ने मैं आड़े? बोल। तन्ने ना बेरा क्यों बुलाया है? मन्ने के बेरा, तन्ने कही थी अक 10 मिनट में पहुंच जाइए। तो मन्ने एक जरूरी बात करण खातर बुलाया था तू। तो फिर बता, तेरी कौन सी जरूरी बात सै? मैं नू कहूँ थी, आपां ब्याह कद करांगे? ब्याह? हाँ। तेरा दिमाग खराब सै के? तन्ने या बात सोच भी कुकर ली, अक मैं तेरे तै ब्याह करूंगा? के मतलब है तेरा? तू मेरे तै प्यार ना करता? मतलब मेरा यो है, अक मेरा पहला तै ब्याह हो रहा है अर दो बालक भी सै। तो मैं भी एक सच्चाई बता दूँ आपने। बता दे, तेरी के सच्चाई सै? ब्याह मेरा भी होया है। फिर अपना घर बसा, अर के राजी होकर न बताओ है, तन्ने शर्म कोनी आई? तो मैं उसने पसंद थोड़ी करूँ हूँ, वो तो मेरे घर क्यां की जबरदस्ती तै होया था। अर उस दिन तू मेरे तै कह थी, अक या मांग तो मन्ने नुए भर राखी है, कुछ लाग गया होगा मेरे, हैं? मेरे तै सच्चाई लुकोण लाग रही तू। उस दिन पागल समझा कती। आप वे बात छोड़ो ना, इब वाली बात करो ना आप। इब वाली के बात करूं? इब वाली जो बात थी ना, वे मन्ने तेरे तै बताई है, समझ गई? इसका मतलब आप ना करो? तन्ने सोच भी कुकर ली, कहण तो लाग रहा हूँ बार बार एक के बात है। तो फिर क्यों आए थे आप पहले? क्यों मेरा टाइम वेस्ट करया आपने? मन्ने तो तेरे तै कद्दे कोनी कही या बात है। और टाइम वेस्ट तेरा, टाइम वेस्ट तो मेरा होया है। मन्ने तो सिर्फ नॉर्मली तेरे तै बात करी है। आप धोखा नहीं दे सकते ऐसे। धोखा वाली बात या है, दोबारा मेरा फोन में फोन ना कर दिए। अर लिकड़ अड़े तै। ये ना कितना चाल का इसे। माँ। आ गया था नहीं घर, हैं? कित थी तू? हरामजादी, कित थी तू? वो तो बता दे मन्ने। जान तै मार दूंगी मैं। भाभी। काला मुंह आली। भाभी के, शर्म कोनी आई तन्ने? माँ, मन्ने इब को माफ कर दे, वो छोरा मन्ने बूढ़ा सुफला के ले गया माँ। अच्छा? तन्ने बूढ़ा सुफला के लेके गया? तो इतना नू कोनी सोची के, अगर मेरी माँ की, मेरे सासरे की, सारे की इज्जत जाण लाग रही है, और तू आ किस मुंह की गई अड़े? हैं? तू क्यों आई सै उरे? गाड़ी तले कट के मर जांदी, वो तो मर पड़ जांदी। और तू उसकी बड़ोइयां में आगी, इसी बालक थी तू बड़ोइयां मारण ने। माँ, मैं आज के बाद कदे ऐसा ना करूं। तू मन्ने नू बता, तू मन्ने छोटी सी है, क्यों ब्याही थी, क्यों काढी थी रे? और क्यों आई सै? तेरे उरे कोई जगह कोनी, समझ गई? माँ। पर एक शर्त पे, सुने, तन्ने उड़े चलना पड़ेगा तेरे सासरे, और उनके पायां पड़ के माफी मांगेगी। माँ, तू जित कहोगी, मैं उड़े चाल पड़ूंगी। पर इस घर में तेरी खातर एक मिनट भी जगह कोनी, भीतर ना चली जाइए बस। माँ, तू इसा ना कहो ना। तन्ने नू कोन सोची, कुकर जीवांगे मेरे घर के, और के मुंह दिखावांगे उनने? या क्या न सोचा थी, मन्ने किस तरह अपना टाइम पास करया है। छोटी छोटी छोड़ के इनका बाप मरया था। माँ, मन्ने बेरा, मन्ने तेरा दिल दुखाया, बस इब इब के। मैं आज के बाद कदे ऐसा ना करूं। पूजा, चल। के कोनी करया तेरे खातर? जो तन्ने मांग्या वो चीज तन्ने टाइम पे मिली। अर फिर भी तन्ने उड़े तै तन्ने एक कदम भी घर तै बाहर काढ दिया, उन तै बिना पूछी, तो देख लिए, तन्ने काट दूंगी मैं। और चल, निकल बाहर। लो जी, या थारी अमानत। मेरी अमानत कोनी आ। तू ल्याई किस मुंह तै सै इसने? शर्म आई के थोड़ी बहुत? बालक सै जी, अर के बेरा किसने के खुआ प्या दिया, पर या गलत ना सै। अर अच्छा, गलत ना है, गलत तो तू भी कोनी दिखा मन्ने। इसी शकल देखिए तू, देख क्यूकर हो री सै। तन्ने शर्म कोनी आई है उरे पां ठांदी आने? हैं? मेरे तै गलती होगी माँ। और इसे गलती, तेरी माँ का सेती उल्टी हो ले, और तू बड़ ना जाइए, तेरे कही थी ना मैं उस दिन। किसी बात करण लाग रही सूं, मैं किते लेके जांगी। इब तो या इसे घर की बहू सै, अर थारे घर की लक्ष्मी सै। अच्छा, यो कूड़ा गेरण का गोदाम बना दिया हमारा घर है। ल्याके कूड़ा करकट इकट्ठा करके ले, थारी मेहनत सै। बोले भी सै। तन्ने सोच भी क्यूकर ली, अक इसने हम अपने घर ना रखांगे? तो जी, इसकी कोई गलती कोनी, या तो बालक थी, बड़ोई में आगी थी। यो पागल और किसे ने बनाई है? देख्या? थारे गाम में सारी जांच पड़ताल कर ली मन्ने, सब के मेरे बेरा है। अक किस तरह गई है घर तै? ना, ये फोन मिलाए थे और फोन में बात होती, ये भी झूठी होंगी। आगी के चाल गई, तू के सोचा हमने किमे बेरा कोनी, तेरी एक एक रग तै वाकिफ हूँ मैं। बेटा, जो तुम सोचण लाग रहे सो ना, वो एक भी बात साची कोनी। अर तुम बिना काम का बहम बना रहे सो। अपना सीत किसे ने खाटा ना लाग्या करे। इसकी कमियां ना लकोण लाग रही है चौधरण तू। कम तै कम नू सोच ले, अक एक छोरी और ब्याह रखी है घर में तने। हाँ, वाए सोच के तो आई सूं मैं, अक मेरी एक बेटी और ब्याह रखी सै। अर या भी अपने घर ने बस सुथरी ढाल रहो। इस घर में कोई जगह ना है इस खातर। जिन पायां तै इसने लेके आई है ना, उन्ने पायां तै लेके लिकड़ जा। इसा सोन्ना न के फूकां जो कान्ना न तोड़े। ना बेटा, इतना बड़ा जुल्म ना करो मेरे ऊपर, मैं बर्दाश्त ना कर पाऊंगी। तू तो बर्दाश्त कोन कर पाओगी, हम ही किस तरह कर ल्यां बर्दाश्त है? जो मेरा बेटा इसने नहीं रखेगा, तो हम ही इसने फूकांगे। अ डंगर है, काढ इन्ने बाहर, चल, चल ले ने। माँ, शर्म तो ना आती होगी तने, किस मुंह तै लेके आई है? तने नू भी शर्म ना आई के तेरी एक बेटी का घर उजड़न पै आ गया था सिर्फ इसकी वजह तै, और आज फिर तू इसने उस राह पे लेके आ गई। बेटी, और मैं के करदी? मेरे पे कोई रास्ता भी तो कोन था, पर तू तो समझ, तेरी बाण सै या। माँ, मेरी बाण तो उस नाम की मर गई थी जिस दिन या घर छोड़ के भाजी थी, और मन्ने इसी बाण की जरूरत कोनी। मैं मेरे देवर ने और किते ब्याह लूंगी, तू अपनी बेटी ने लेके अपने घर ने जा माँ, मेरा घर मत उजाड़े। बेटी, तू मेरी कोख तै जन्म लेके इसे जवाब किस तरह कर सका है? अच्छा, माँ। इसने तो कोख का शान दिखा दिया, इसने कौन सिखाई ये बात है? कोई माँ अपने बालक ने भूंडे संस्कार ना दिया करे, पर औलाद माँ बाप की ना सोचे, उसमें के कर सके माँ बाप? इस चीज की गारंटी दे सके है अक काल नै ऐसी हरकत ना करेगी, हैं? चौधरी साहब, आगे तै कोई हरकत नहीं करेगी या, मन्ने खूब अच्छी तरह समझा दी। माँ, इसी गारंटी मत लेवे। तन्ने या ब्याही ने, ये सारी बात तो जब भी समझाई थी, फिर भी कदम ठा गी थी ना या। गलती वा होया करे जी, जो अनजाने में हो, और जो जानबूझ के करे ना, वा तो साजिश होया करे। शुरू में तो इसने लागी अक बदनामी होगी तो अगला की होगी, इब अगला ने मारी लात, जिब मुंह ठा गी उरा आगी। बेटा, तम थारली बात ऊपर राख ल्यो, पर मैं हाथ जोड़ू सूं, इसने तम उरे ही राख ल्यो। बेटा से समझाओ ना इन्ने। समझाना के है जी? अगला ने बसाना है, उसकी मर्जी है तो राख लेगा, और नहीं मर्जी तो ले जाओ फिर। बोल भाई। राख राखी बाबू, अपना भाम चाहे कित्ते हत्थ में कटवा दे, उरे कोन राखणी, ठीक सै ना? सुन ले चौधरण, मेरे छोरे का जो फैसला सै, तो अपनी छोरी नै आड़े तै ले जा, म्हारे लग के इसने कित्ते भी ब्याह, चाहे मार, चाहे घर तै काढ, हम आगे ना पाछे। चौधरी साहब, एक गलती तो माफ करे दिया मजबूर करे। मन्ना करे हमने धक्के मारण खातर। माँ जी, वाए बस। बात आओ है, गलती माफ होया करे, गलती कोनी कर राखी इसने। इसने इस तै बढ़िया दिखा था जब आग लगे लगाई थी, या काल नै फेर जागी, फेर? ना, ना, इब या कित्ते कोन जाओ। कोई भरोसा ना होंदा इसका, ठीक है? एक मौका दे के तो देखो तम। और किते ब्याह दो, चाहे अगला क्या मौके दो फिर। ले जाए ना। और ये माँ, मैं को तेरी माँ ने, या खड़ी तेरी माँ, मार छाती में टक्कर है। बस घणी सफाई दे ली, और इसने ले जा अपने, चल दी बन। चौधरी, नू ना करो। कुलदीप जी, बस इस बार मन्ने माफ कर दो। वे और लोग होंगे जो लुगाई की गलती बेरा होंदा हंस दे, उसने माफ कर दे। मैं मारूंगा लात, बाहर हो जा उरे तै। मैं कदे आज के बाद ऐसी गलती ना करूं। कह दे ना, ले जाएंगे यार। गलती कोन थी, वो गलता था, लिकड़ जा उरे तै। माँ। और आज के बाद बात सुन ले, थारे म्हारे बीच में कोई रिश्ता नहीं रहा है। जा। ये भी उठ का सके।